सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटन क्षेत्र लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आणि दक्षिण कोकणची काशी अशी ओळख असलेल्या कुणकेश्वर चिरणी दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं दीपोत्सव साजरा करण्यात आला हा दीपोत्सव मंदिर कमिटीच्या माध्यमातून साजरा करण्यात आला या दीपोत्सवासाठी तब्बल एकवीस हजार पंटालाव कुणकेश्वर मंदिराचा परिसर या दिव्यांच्या तेजमयी प्रकाशात उजळून निघाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असंख्य भाविक या दीपोत्सव कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते ओ नमश्येवा नमश्येवा कर्पूरगौरम् करुणावतारम् संसारसारम् भुजगेन्द्रहारम् सदा वसन् अरविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरम् करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं कर्पूरगौरम् करुणावतारं सत्यस्वरूपं त्रिनेत्रधा गङ्गाधरम् शूलपाणिं महेशं शिवं शरणं नमामि नित्यं सदा वसन्तं हृदयरविन्दे भवं भवानी सहितं नमामि कर्पूरगौरम् करुणावतारं संसारसारम् गेन्द्रम् अशेष लोकैकनाथम् प्रपन्नम् शैलस्थितम् चिदानन्दम् निधनम् महाकालरूपम् शिवम् शरणं नमामि सदा सन्तम् ॐ नम ॐ नभेवा ॐ नभ्येवा कर्पूर करुणावतारम् संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्र गंगाधरं शूलपाणिं महेशं शिवं शरणं नमामि नित्यम् सदा वसन्तं विदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि कर्पूरघोरम् करुणावतारं संसार युगेन्द्रम् अशेष लोकैकनाथम् प्रपन्नम् कैलासशैलस्थितम् चिदानन्दम् अनादि निधनम् महाकालरूपम् शिवम् शरणं नमामि i